दादा को तो बाध्यम करवाते बाबू। ये समाज के चलायना पढ़ा। बहुत सुंदर सा भी हमारे बिशुनपुर विधायक चमरिंदा वार्ता दे रहे हैं। आप लोग और हमरे सुंदर से बैठकर प्रार्थना सुनिए। सभा कर सब मैया मने बहिन माए मने छात्र संघ 20 साल पहले उसकी तो आपके पास होगा ही होगा और वे लोग भी यहाँ पर उपस्थित हैं। हम कई बार याद करते हैं हमारा रमेश बाबू को, जब आदिवासी छात्र संघ का पहला रैली हुआ था रांची में, यहाँ से पैदल लोहरदगा से गया, मतलब पूरा झारखंड प्रदेश से आने वालों में से भी लोहरदगा का पैदल जाना पूरा झारखंड प्रदेश के आदिवासियों का रोम रोम कांप गया था इन लोगों की पैदल को देखा हुआ और ये लोग लेके चले थे। तो वो जज्बा जोश उसको थोड़ा जगाना जगाए। हम इन जगह मुसीबत घटते न खाओ, खत्म ही नहीं हो रहा है। आदिवासी हम इन दुनिया से ऐसा हो गया कि हमारा सब चीज छीनता ही जा रहा है और कोई भी कानून संविधान कर अधिकार भी कभी भी मिल रहे सेकर से हम आप आजाद हो गए। ई राजा महाराजा जे 11वीं शताब्दी में कने नि कने से उड़ीसा बते से आलाय और हम इनके सत्ता कर गुलाम बनाए ले लाए, सेकर से आजाद हो गए इसन हम लोगों को लगता था, लेकिन ऐसा नहीं हो पाया। क्यों? शायद कर हम इन पिछड़ गए, दुनिया कर दूसरा समाज आगे चल गए लोकतंत्र को फायदा लेते हुए। इसीलिए क्योंकि जब लोकतंत्र पैदा होलो तब सीओ आ गलो, मतलब पार्लियामेंट बनलो, parliament supreme court बना लो, पार्लियामेंट सीओ बना लो, पार्लियामेंट बीडीओ बना लो, पार्लियामेंट थाना बना लो और ई जितना चीज बना लो से सब हमके लूटलत हूं। थाना बना लो तो कहियो भी आदिवासी कर कल्याण कर सोच नहीं होलो, आदिवासी के न्याय नहीं मिल लो, आदिवासी कर जमीन लुटात हो गैर आदिवासी तो ऊ पैसा दे के गैर आदिवासी कर काम कर दिलो, आदिवासी कर नाम कर नहीं होलो। तो इस संस्था मने आदिवासी के डुबालथुन हमिन ले दिक्कत होलो। उकर से पहले जब आजाद नहीं हो रहो, बीडीओ सीओ नहीं था, अब सीओ आ गया। रोज तो इन बोलत रहे ऑनलाइन हम इन खौ चढ़ाल, हम परमिशन लेवे जात हो से करियो से के हम इनके सेटलमेंट करे के रहो, उके दूसरा के सेटलमेंट कर दिलो, हमर दूसरा जायत से दलाल से विवाद हो गलो, जमीन कर विवाद हो गलो, तो उ जमीन कर विवाद में ओहे जायत पैसा दे के ले लेलो, आदिवासी हार गेली। आदिवासी ले कास्ट सर्टिफिकेट बनाए खो तो घूस और 5 चक्कर लगा तो कास्ट सर्टिफिकेट बनतो और कोनो मतलब आदिवासी के दोयम दर मार्चा खेत लखे लूटोरे नोचोरे ई पदाधिकारी मने बनल। उसके बाद हुआ मेरे दृष्टिकोण में इन 75 साल में आदिवासी अपन हक के न्याय के कानून के संविधान के नहीं पालो। थाना में बीडीओ बीडीओ इंदिरा आवास देवे खाओ, आप 10,000 देवा इंदिरा आवास या कोनो भी चीज बीडीओ के द्वारा विकास का काम करना है तो कभी भी इन संस्थाओं के द्वारा हम इनकर कल्याण नहीं होलो। मंत्री मने बनल, एमएलए मने भी बनलथुन तो हुआ से भी नहीं, इकर भी कारण का रहलो, सब उरावे मने बनलथुन, लेकिन वो उराव मने दूसर कोई कर टिकट देवल, दूसर कोई कर पैसा देवल, मतलब धांगर बनल। तो उ उराव मन कर लड़ाई होत हो तो उ उराव मन कर पक्ष नहीं लेता हो, वो बनिया कर पक्ष लेता हो। और हम इनकर लोहरदगा में हम बहुत जोर गाली देते हैं और हर जगह गरियाबे करबई के हम छोड़बे नहीं वाला नहीं है। हम धीरू बाबू से लेकर शिव प्रसाद साहू बाबू और बलदेव प्रसाद साहू बाबू दारू पियाए पियाए के आदिवासी के नष्ट करना, महुआ गिराए गिराए के आदिवासी के जागे नहीं देना और सुतल रहा रे तो इनके का नहीं दिलो आदिवासी रे। गुमला लोहरदगा कर एमपी बना लो, बड़का बड़का पद दिलो, रांची कर गोपाल साहू के एमपी बना लो, बड़का बड़का पद दिलो, रुपया दिलो, पैसा दिलो, तो हिन आदिवासी के का दिलन रे? तो हिन आदिवासी के दिला भट्ठी और भट्ठी कर दारू और दारू के पियाओ और महुआ के गिराओ और पिया के इके मोड़ाओ। स्कूल काले नहीं खोल रहा रे मरदूत माने तो ही आदिवासी पढ़ा रे कह के हैं? तोके दिलो तो तोहो नहीं तनी सुन देतले। हमके चाउर दिले तो हम उरीदो तो दिएला कम से कम। ले रे जहर खाए के मोर रे, इसन तो कोई इंसान का काम नहीं है। एक तो ले भी लिया और उसको मुराने के लिए तो आदिवासी हमें महुआ के जानबे नहीं करत रहियो। पुरखा तोर बाप दादा कभी नहीं जानत रहथुन महुआ कर, वो लठा खात रहथुन चिया लगाए लगाए के। अब प्रोटीन है, बहुत ताकत है उसमें। पानी बनवा के ये लोग पिलवाया, सिखवाया। लुकर से समझौता कर लेता हूँ तो इकर से समझौता कर लेता हूँ, कॉम्पेंसेशन कर देता हूँ जमीन के, इसन हो गेलो रे, उसन हो गेलो रे। कोर्ट से भी कभी हम लोगों को राहत नहीं मिला। जब लोकतंत्र में एमएलए, एमपी मने भी बनलथुन तो वहां से भी दूसरों का दलाल ही पैदा हो पाया, हमारा कल्याण नहीं हो पाया। तो इसलिए इन 75 सालों में हम इनके लूटने के अलावे कुछ भी नहीं हो पाया है। इसीलिए एखन जे हम इन मीटिंग करत हियो, एक एगो हम इन जगन मंत्र बुझाउला कि हमरा बाप दादा जे लखे अंग्रेज को काबू कर दिया था, पूरा अंग्रेज सरकार आदिवासी से डरात रथु, पूरा ब्रिटिश हुकूमत जिसका पूरा दुनिया में शासन चलता था, सूरज नहीं डूबता था, वे लोग आदिवासी से डराता था। क्यों? क्योंकि आदिवासी कर पुरखा बुधु भगत, बिरसा मुंडा और सिद्धू कान्हू मने जे भी लड़त हथुन, कॉम्प्रोमाइज कभी नहीं कर लथुन। रातू कर महाराजा कॉम्प्रोमाइज कर ले लो, बीरू कर राजा या भारत देश का सभी राजा, जितना भी राजा थे, सबने घुटना टेक दिया, सरेंडर कर दिया। अपन जमीन जायदाद के लगाओ, हमार सब जनी छुआ मन के लगाओ, खजाना लगाओ, हम के ना मारबे। आदिवासी क्या बोला? हम जमींदारों के मारबो और तोखो रे गोरा गोरा तोखो काटबो, और मारता था। इसने मीटिंग कर करके बुद्धू भगत कैसा मीटिंग करता था? यह लखे तीर में लगावा रहे, जहर के लगावा तो रहे, ऐसा बात करता था। और बिरसा मुंडा का मीटिंग, जितने सारे मीटिंग होता था और उसके बाद अंग्रेजों को गांच में चेड़ चेड़ के तीर से तड़ाक से मारता था। घबराहट, अंग्रेजों को घबराहट इतना हो गया। उसने विश्लेषण किया कि आखिर आदिवासी कौन जाइत है जे ई मने ना मरने से डरता है, ना मारने से छोड़ता है। उसने पाया कि आदिवासियों का एक अलग जिंदगी और उसका धर्म, जल, उसका जंगल, उसका जमीन, उसका जायदाद, उसका धर्म अगर बेटा छीनोगे तो आदिवासी कोई भी रहे, वो उसको छोड़ने वाला नहीं है। और यकीन आप माना, भारत देश आजाद होने के बाद हमारे लिए कोई कानून नहीं बना। आदिवासी कर जे भी कानून और जे भी संविधान बन हो भले।